चलिए आप तमाम श्रोता के इस चंदन सागर की ओर से तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन वंदन बा। देखी कौना तरीका से शिकायत करतिया कहतिया कि कैसन मर्द मिल गए बाड़े कौना भाव में। ए सखी जननी की सैया अरे गवैया हवे फुहर पतर गीत गावेले कि कोहू के करे जा हमार असही छछान के कि कोहू के करे जा हमार असही छछान के संगही नचनिया उतावेले सखी जननी की सैया गवैया हवे फुहर पतर गीत गावेले। कैसन उनकर तरकिल समाज बा दारू पी के गावत करत असही रियाज बा। कहा जाने कैसन उनकर तरकिल समाज बा दारू पी के गावत करत असही करी लेता कहले कि छोड़ दे मना जब करी लेता कहले कि छोड़ दे मेरी बेटी धमकी देखावेले मन मोर कैसे कैसे रहेला छछान के मन मोर कैसे कैसे रहेला छछान के संगही नचनिया उतावेले।
बड़े बाल औरी हथवा में अंगूठी बड़े बड़े बाल औरी हथवा में अंगूठी गलवा में लॉकेट चमकावेले अपने कहेले हवे बड़का गवैया अपने कहेले हवे बड़का गवैया हारमोनिया न बजावेले तकी जननी की कैया गवैया हवे फुहर पतन गीत गावेले कुहू के करे जा